राम राम सा, मारवाड़ी व्लॉग में आपरो स्वागत है। तो आपे ने दोस्त ने वगैरह मारे माणसा जाय रिया है। कठे आयेड़ा हो आपे? काले महादेव जी। हर हर महादेव। अठे आपने मूं बैक रो व्यू बताऊं, कतरो मस्त व्यू हाले रियो है। काले महादेव सुमेर। काला काला करने नी नारा, महादेव जी नाम पे वगारी, महादेव जी नाम में कालेश्वर महादेव। अतरो मस्त व्यू व्यूड़ो है के जोरदार। जाणे के कठी जंगल में आयोड़ा हो के ज्यूं। ओ देखो धीमे धीमे वरसाद वरे रियो है, मारे दोस्त हाले रिया है। ने जंगल व्यू, जंगल व्यूड़ो है। हम थोड़ीक टाइम धके वरे कोई वे, देखो, देखो, थोड़ीक टाइम पासा मलो। बस में भाई साहब पिकनिक मनावता था, कोई जोरदार है तो मिल गया, मस्त है। ये आपे काले महादेव जी, हर हर महादेव। हर हर महादेव। कतो मस्त व्यू है, आपने पूरा बताऊं मैं मंदिर। कमेंट में महादेव को लिखजो। महादेव जी वास्यो को मस्त व्यू आवे रियो, जोरदार। आपने मैं बताऊं बारलो व्यू। थारी जाणे के वटे तो धुओ वे रियो है, कोई वरसाद वरे रियो वटे तो। आपने एक वखत जरूर वटे पधारनो चाहिए। काले महादेव जी सुमेर झूपी कने आयोड़ो है सा। हमें आगे मलो थोड़ीक टाइम हूँ। पासा मंदिर रवाना वे गया आपे। यहाँ पे पासा जो रिया जटे खाणो बणे रियो। वहाँ आपने बताऊँ मारे खाणा में मेनू कोई कोई है। ने कमेंट में आपने अगर वे ठा तो कमेंट में को बताइजो को को खाणो है। ठीक है। दाल रोटा ने चूरमो है सा। दाल रोटा चूरमो है सा। कोई नहीं, मूं हमार बताऊँ। हमें ई के नदी में ये हैंग सोरा वटे हनोन करी, हम बारे जा काढ़ना पड़े उन्होंने। कोई के नैन थका है, मार पास ठोकोणा है तो वाह वाह। ये मार मारसा जाय रिया फटाफट, उन्होंने उतावल कतरी है। मारसा। कतरो मस्त व्यू है वो, देखो सनफॉल वे है ना, रिवर है ना, गजब। आपने एक बार तो पधारनो चाहिए अठे। ओ देखो सा, धीरे धीरे वरसाद वरे रियो है। ने अठनू दी नदी आवे री है, को मस्त माहौल बणियोड़ो है। अणमें तो खावा रा मजा आवे भजिया, को बात करो कोनी। ये देखो मारे नरेश जी है, मारे मारसा है, और नदी में गया है हनोन बीजा कराने, वगर गाबे ही गया भाई, देखो नी। ओ देखो डैम को ओवरफ्लो वे रियो जोरदार। एक वखत आपने अठे आया तो पासो जावा रो मन नी वे के भाई यार अठी रह जाओ पे तो। बात तो सही है। मस्त व्यू आवे रियो है, पण आज वरसाद वियो तो देखो तैयारी मजो आवे रियो है, बट वरसाद बंद वेतो तो तैयारी वरे फोटो वोटो बढ़िया लेता। अबे हमें सब छतरी में और जण हिसाब हूँ कदी बारे अच्छो शूट नी वे रियो वीडियो, नी तो अब शूट करता। चलो कोई नी, देखो हमें आगे कोई वे रियो, थोड़ीक टाइम पासा मलो, 5-10 मिनट। ओके सर। A few moments later. मनक तो नदी ने देखे ने कोई काला भी है कि यार मस्त व्यू है, अठे ने हनोन बीजो करनो चाहिए, तो पण हैंग वगैरह मस्त हनोन बीजो कीधो। ये मारा दोस्त वगैरह हैंग जाए है कि यार कुण कुण पहला माय जाई, बट my जावा कुण एड़ो राजी नी है कि मूं बारे रहूं। हैंग my गया क्योंकि अठे दृश्य एड़ो मस्त है, तो आपने एक बार जरूर जरूर पधारनो चाहिए। क्योंकि वो अठारो दृश्य आपने एकदम यूं मस्त लागेला व्यू। ने तैयारी बरसात में तो मारो नसीब है कि यार मस्त लागे रिया है। पछे वो मारो मीत भाई है जको फटाफट कपड़ा उतार दो, कतरो उतावळ है। ये देखो मने कतरा आयोड़ा मो हाथे, 70-80 जणा लगभग है मो। ने धन्यवाद है मारे मोहन भाई सुतार ने के यार ये 80 जणों ने मतलब खाणो वगैरह भोजन री व्यवस्था कीधी। ए आपे अठनू थी मैं विष्णु जी ने वगैरह व्लॉग में आवो रिया। क्योंकि मैं कने फोन दीधो तो मैं क्या व्लॉग शूट वगैरह करो। अब मारे जगसान वगैरह वीडियो वगैरह शूट कीधो। ए मारे बहनों अठे घर बनावी री है। क्योंकि एक इच्छा है कि भाई अठे घर बनाओ तो मतलब अच्छो रहे। तो वह हैंग जणा घर हर बनाता था। पछे वना वती मोड़ो वेतो तो जको अबे पासा घरे वास्ते नी। पछे होंजका पर वरसाद वरतो तो ने ओ व्लॉग बढ़िया लागो तो लाइक करजो, फॉलो।